ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। प्रदेश म किसान मन ले समर्थन मूल्य म अब तक 12,86,000 मीट्रिक टन धान बिसाए गे हे, त उहें किसान मन ल 1582 करोड़ रूपिया के भुगतान घलो उंखर बैंक खाता के माध्यम से कर दे गे हे। खाद्य विभाग के सचिव डॉक्टर कमलप्रीत सिंह ह बतइन कि प्रदेश म अवैध धान बेचे के प्रयास म सरलग कार्रवाई करे जात हे। आने राज्य ले धान लाके इहां बेचे के मामला म 112 प्रकरण दर्ज करे गे हे। खाद्य सचिव ह यहू बतइन कि प्रदेश म धान खरीदी अउ किसान मन ल उंखर बिसाए गे धान के भुगतान घलो सगे संग करे जात हे। उहें, धान उपार्जन केंद्र ले कस्टम मिलिंग बर धान के उठाव घलो करे जात हे। प्रदेश म न्यूनतम समर्थन मूल्य म अब 22 ठिन लघु वनोपज ल बिसाए जाही। एखर पहिली 15 ठिन वन क्षेत्र ले उपजइया जिनिस जइसे साल, हर्रा, अमली बीजा के संगे संग चिरौंजी गुठली, महुआ बीजा, कुसमी लाख, रंगीनी लाख, कालमेघ, बहेड़ा, नागरमोथा, कुल्लू गोंद, पुआड़, बेलगुदा, मंदरस अउ फूल झाड़ू जिनिस ल बिसाए जात रिहिस। अब एखर संग महुआ फूल, चिरई जाम के बीजा, कौंच बीजा, धावई फूल, करंज बीजा, बाइडिंग अउ आंवला ल घलो शामिल करे गे हे। प्रधान मुख्य वन संरक्षक राकेश चतुर्वेदी ह बतइन कि राज्य सरकार ह बछर 2019-20 म ए 22 ठिन वन ले उपजइया जिनिस ल समर्थन मूल्य म बिसाए के फइसला ले हे। प्रदेश म नगरीय निकाय चुनाव के घोषणा के संग एखर ले जुड़े नगरीय निकाय मन म आदर्श आचार संहिता लगे हे। एमा कानून अउ व्यवस्था के ऊपर घलो सरलग देखरेख करे जात हे। आचार संहिता के उल्लंघन करे के मामला म अब तक 4000 ले जादा लोगन मन के खिलाफ प्रतिबंधात्मक कार्रवाई करे गे हे। राज्य निर्वाचन आयोग के मुताबिक नगरीय निकाय चुनाव के दौरान अब तक दू मनखे मन के खिलाफ जिला बदर के कार्रवाई करे गे हे। उहें, 5000 ले जादा हथियार घलो जमा कराए गे हे। जानबा के मुताबिक प्रदेश के 10 नगर पालिक निगम, 38 नगर पालिका परिषद अउ 103 नगर पंचायत मन म चुनई के संगे संग दू ठिन नगरीय निकाय मन म 21 दिसंबर के चुनई होवइया हे। प्रदेश म होवइया नगरीय निकाय चुनई म मतदाता परिचय पत्र के अलावा 17 ठिन आने दस्तावेज ल घलो पहिचान पत्र के रूप म मान्य करे गे हे। एमा ले कोनो भी एक ठिन पहिचान पत्र ल दिखा के मतदाता मन वोट डार सकथे। राज्य निर्वाचन आयोग ह जउन दस्तावेज ल पहिचान के रूप में मान्य करे हे, ओमा भारत निर्वाचन आयोग डहार ले जारी मतदाता परिचय पत्र, बैंक या पोस्ट ऑफिस के फोटो वाले पासबुक, पैन कार्ड, आधार कार्ड, मनरेगा जॉब कार्ड, फोटो वाले पेंशन दस्तावेज, स्मार्ट कार्ड अउ ड्राइविंग लाइसेंस शामिल हे। एखर अलावा स्वतंत्रता सेनानी के फोटो वाले पहिचान पत्र के घलो मतदाता मन ह वोट डारे के बेरा पहिचान के रूप म प्रयोग कर सकथें। जम्मो चारपहिया गाड़ी मन बर खुदे भुगतान प्रणाली के तहत प्रीपेड रिचार्जेबल फास्टैग काली बिहनिया 8 बजे ले जरूरी हो जाही। केंद्र सरकार ह एखर बर National Electronic Toll Collection System शुरू करे हे। एखर ले बेरा अउ पेट्रोल डीजल के बचत होही अउ संगे संग प्रदूषण ल रोके म घलो मदद मिलही। फास्टैग के शुरू होए ले गाड़ी चलइया मन ल टोल प्लाजा म रुक के पइसा दे के जरूरत नइ पड़य। राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण ह जम्मो टोल प्लाजा मन म इलेक्ट्रॉनिक टोल कलेक्शन सिस्टम लगा दे हे। दक्षिण पूर्व रेलवे खड़गपुर रेल मंडल म आज रेल रोको आंदोलन के सेती कोनो-कोनो रेलगाड़ी के अवई-जवई नइ होवय। एमा हावड़ा ले चलइया हावड़ा पुणे दुरंतो एक्सप्रेस नइ चलय, उहें गीतांजलि एक्सप्रेस घलो नइ चलय। जानबा के मुताबिक 16 दिसंबर के पुणे ले चल के हावड़ा जवइया दुरंतो एक्सप्रेस अउ मुंबई ले चल के हावड़ा जवइया गीतांजलि एक्सप्रेस घलो रद्द रइही। रेल रोको आंदोलन के सेती अउ रेलगाड़ी मन के अवई-जवई घलो प्रभावित होही। सुनइया मन ल बता दन कि आकाशवाणी समाचार डहार ले काली बिहनिया 9 बज के 5 मिनट म जिले की चिट्ठी कार्यक्रम म सरगुजा जिले के कामकाज के बारे म जानबा दे जाही, जेला प्रदेश के जम्मो आकाशवाणी केंद्र मन ह एके संघरा रिले करही। अउ अब थोरकुन समाचार सार म। बिलासपुर जिला के तखतपुर थाना क्षेत्र म राजाकापा रद्दा म दू ठिन गाड़ी के टक्कर म एक झिन महिला शिक्षक के संग दू झिन लोगन के मौत होगे। जांजगीर चांपा जिला म जैजैपुर विकासखंड के कुटरा बोर्ड के किसान मन ह रबी फसल बर नहर ले पानी दे के मांग ल लेके आज जैजैपुर हसौद रद्दा म चक्काजाम करके प्रदर्शन करिन। राजनांदगांव जिला म राष्ट्रीय राजमार्ग के पार्री मोड़ के तीर ट्रक के टक्कर ले फटफटी चलइया एक झिन मनखे के मउकाच म मउत होगे। अउ महासमुंद जिला जेल म कैदी मन के नैतिक विकास अउ नशा ले दुरिहा रेहे ऊपर एक ठिन नशा उन्मूलन जागरूकता कार्यशाला के आयोजन करे गिस। अब एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।